तुम मेरे स्टेटस के नहीं हो आमिर, तुमसे शादी करना मेरे लिए सज़ा से कम नहीं। अगर अब्बा चाहते तो मेरा रिश्ता किसी बड़े घराने में कर देते, मगर उन्होंने मेरी तकदीर ही बर्बाद कर दी। शादी के बाद ज़ैनब हर रोज़ आमिर को ताने देती, कभी इसके कपड़ों पर, कभी जूतों पर, कभी बात करने के अंदाज पर। ज़ैनब की कड़वी बातें आमिर के दिल को तीर की तरह लगती, मगर वो हमेशा खामोश रहता, जैसे इन अल्फाज का इस पर कोई असर ही ना हो। ज़ैनब को इस बात का बिल्कुल भी अंदाज़ा नहीं था कि जिस शख्स को वो मामूली समझकर बेइज्जत करती रहती है, एक दिन वही शख्स अपने असल रूप में सामने आएगा तो इसे बहुत पछतावा होगा। एक दिन ज़ैनब ने अपनी यूनिवर्सिटी की सहेलियों को घर बुलाया। शानदार घर था, मगर फिर भी इसने आमिर को नीचा दिखाने का कोई मौका ना छोड़ा। सबके सामने बोली, देखो यही है मेरा शोहर, सोचो मेरी किस्मत कितनी ख़राब है कि मुझे इस जैसे आदमी के साथ रहना पड़ रहा है। सहेलियाँ खामोश हो गई, मगर आमिर ने हल्की सी मुस्कुराहट के साथ चाय पेश की और बोला, आप लोग आराम से बैठे, अगर कुछ चाहिए हो तो बता दीजिएगा। ज़ैनब ने ताने अमेज़ लहजे में कहा, ये भी कोई बात करने का तरीका है? तुम्हारे पास तो कोई क्लास ही नहीं। अगर मैं अपनी सहेलियों के सामने शर्मिंदा होती हूँ तो इसकी वजह सिर्फ तुम हो। आमिर ने आहिस्ता आवाज़ में जवाब दिया, अगर तुम्हें शर्म आती है तो मैं कोशिश करूँगा कि तुम्हारे सामने कम आया करूँ ताकि तुम्हारा मूड ख़राब ना हो। इसकी ये नरमी ज़ैनब को और भड़का गई। कितना बेवकूफ़ है तू, ज़रा भी तमीज़ नहीं, पता नहीं कौन सा गुनाह किया था कि ये मेरी किस्मत में लिखा गया। दिन गुजरते गए, हर दिन एक नया ताना, एक नई जिल्लत। कभी वो इसे गरीब कहती, कभी निकम्मा। आमिर बस बर्दाश्त करता रहा। कई बार घर के मुलाजिम भी हैरान रह जाते कि कोई बीवी अपने शोहर को इतना नीचा कैसे दिखा सकती है, मगर आमिर के चेहरे पर हमेशा सुकून रहता। इसकी आंखों में शर्मिंदगी ज़रूर होती, मगर किसी पर गुस्सा नहीं। एक रात खाने के वक्त ज़ैनब ने इसे कहा, आमिर तुम्हें पता है तुम तो मेरी अब्बा की मेहरबानी से जी रहे हो, वरना सारी उम्र किराए के घर में गुजार देते। तुम्हारे पास तो अपना घर तक नहीं है। आमिर ने प्लेट में खाना डालते हुए कहा, घर और गाड़ी से रिश्ता नहीं चलता ज़ैनब, रिश्ता एतमाद और एहतराम से चलता है, लेकिन शायद मैं तुम्हें वो एहसास अभी तक नहीं दे पाया। ज़ैनब हंसते हुए बोली, तुम और एहसास, तुम्हारी औकात मेरे सामने खाक के बराबर भी नहीं। जब भी मैं तुम्हें देखती हूँ लगता है अब्बा ने मेरी ज़िंदगी बर्बाद कर दी। कमरे में इसके अल्फाज गूंजते रहे। आमिर खामोश रहा, बस आहिस्ता से बोला, शायद वक्त ही तुम्हें सच दिखाएगा। अगली सुबह दफ्तर जाते हुए भी ज़ैनब ने उसे ताने दिए। लोग मुझसे पूछते हैं कि तुम्हारा शोहर क्या करता है, और मुझे कितनी शर्म आती है ये बताते हुए कि वो बस एक मामूली सी नौकरी करता है। आमिर ने गाड़ी स्टार्ट करते हुए कहा, अगर कभी तुम्हें लगे कि तुम्हारी ज़िंदगी मेरी वजह से बोझ है तो तुम खुलकर कह सकती हो, मैं तुम्हें नहीं रोकूंगा, लेकिन बस एक दरख्वास्त है, अपने वालिद को कभी कसूरवार मत कहना, उन्होंने वही किया जो दुरुस्त था। ज़ैनब ने तंज करते हुए कहा, हाँ दुरुस्त ये था कि इनकी बेटी सबके लिए मजाक बन जाए। लोग कहते हैं इतनी अमीर लड़की ने ऐसे आम से आदमी से शादी क्यों की। मैं हर वक्त जलाती हूँ आमिर, और इसकी वजह सिर्फ तुम हो। आमिर ने गाड़ी रोकी, इसकी तरफ देखा और पुरसकून लहजे में बोला, तुम्हारा गुस्सा जायज़ है ज़ैनब, जितना चाहो मुझे कोस लो, शायद एक दिन तुम्हें समझ आ जाए कि मैं तुम्हारा दुश्मन नहीं हूँ। ज़ैनब ने मुंह फेर लिया, इसकी आंखों में नफरत साफ चल रही थी। पूरे रास्ते इसने आधा एक लफ्ज़ तक नहीं कहा। दफ्तर पहुंचने के बाद भी ज़ैनब अपनी सहेलियों से यही शिकायत करती रही कि इसकी ज़िंदगी कैसे बर्बाद हो गई है। इसके जुमले इतने तेज़ और जहरीले होते कि सुनने वाले भी बेचैन हो जाते, मगर आमिर सब कुछ जानकर भी खामोश रहता। वो कभी किसी को कुछ नहीं कहता। इसकी खामोशी इसकी सबसे बड़ी ताकत थी। हर रात वो अकेला बालकनी में जाकर आसमान के सितारों को देखता और आहिस्ता से कहता, बस थोड़ा सा सब्र और सब कुछ अपने वक्त पर सामने आ जाएगा। ये इसकी रोज़ आदत बन चुकी थी। ज़ैनब के अल्फाज हर रोज़ जहर की तरह गिरते और वो रोज़ बर्दाश्त करता। नौकरों में भी बातें होने लगी कि साहब की बेटी अपने शोहर को सुकून से जीने नहीं देती, मगर आमिर ने कभी किसी के सामने शिकायत नहीं की।
ज़ैनब को लगता था कि इसकी ज़िंदगी थम गई है। वो अक्सर सोचती, काश मैंने किसी बड़े घराने में शादी की होती तो मेरी ज़िंदगी शान और शौकत में गुजरती, मगर इसे अंदाज़ा तक ना था कि वही शोर जिसे वो रोज़ जलील करती है वो एक दिन इसकी सोच, इसकी किस्मत और इसकी पूरी दुनिया बदल देगा। कुछ महीने गुजर गए मगर ज़ैनब का रवैया वैसा ही रहा, ताने तंज बेइज्जती। फिर एक दिन ऐसा आया जिसने ज़ैनब की सारी ज़िंदगी बदल दी। एक सुबह इसके वालिद रेहान साहब घर आते ही बोले, ज़ैनब, आमिर, आज तुम दोनों मेरे साथ चल रहे हो। लाहौर में एक बहुत बड़ी नीलामी है, हमारी कंपनी की भी साख का सवाल है। रेहान के लहजे में संजीदगी थी मगर ज़ैनब खुश हो गई। इसे लगा शायद आज इसे अपने वालिद की इज्जतदार दुनिया देखने को मिलेगी। जाते हुए इसने आमिर पर तंज कसा, देखना आमिर, आज तुम्हें पता चलेगा कि असल दुनिया किसकी होती है। ये वो दुनिया है जहाँ तुम जैसे लोग 2 कदम भी नहीं रख सकते। आमिर ने मुस्कुराते हुए जवाब दिया, औकात वक्त दिखाता है, इंसान नहीं। तीनों नीलामी हाल पहुँचे। हाल चमकदार था, चारों तरफ बड़े बड़े बिजनेसमैन, अमीर घराने और मीडिया के कैमरे। स्टेज पर कीमती कुर्सियां, बड़ी बड़ी स्क्रीनें और सख्त सिक्योरिटी के इंतजाम थे। रेहान और ज़ैनब आगे बढ़े, आमिर इनके साथ ही सादा से सूट में खामोशी से बैठ गया। प्रोग्राम शुरू हुआ। मेज़बान ने ऐलान किया, शहर की सबसे बड़ी डील, एक बैनुल अक़वामी कंपनी। इब्तदाई बोली 10 करोड़। हाल में हलचल मच गई। किसी ने 15 करोड़ कहा, दूसरे ने 20 करोड़। आवाज़ें बढ़ती गई। ज़ैनब तजस्सुस से सब कुछ देख रही थी। वो बोली, यहाँ पैसा बोलता है, ये वो दुनिया है जहाँ तुम कुछ बोल भी नहीं सकते। आमिर खामोश बैठा रहा। बोली 50 करोड़ तक पहुंची तो रेहान के माथे पर पसीने की बूंदें आ गई। फिर एक आवाज़ आई, 100 करोड़। हाल तालियों से गूंज उठा। सब ने समझा अब यही आखिरी बोली है, मगर अचानक पीछे से गहरी और पुरएतमाद आवाज़ उभरी, 500 करोड़। पूरा हाल सुनना रह गया। सबकी नजरें एक ही सिमत मुड़ गई। मीडिया के कैमरे फौरन घूम गए। ज़ैनब ने चौंक कर देखा, वो आमिर था, वही सादा सा शोहर जिसे वो रोज नीचा दिखाती थी। इसने इतनी बड़ी बोली लगा दी थी। ज़ैनब की सांस अटक गई। वो घबरा के बोली, आमिर, तुम पागल हो गए हो? तुम्हें पता भी है 500 करोड़ कितने होते हैं? तुम बोली कैसे लगा सकते हो? तुम्हारे पास तो कुछ भी नहीं। रेहान भी हैरान रह गए। इनकी आंखें पटी की पटी रह गई, जिस जमीन इनके कदमों तले से निकल गई हो। इर्द गिर्द बैठे बिजनेसमैन सरगोशियां करने लगे, ये शख्स कौन है? इतनी बड़ी बोली कैसे लगा दी इसने? आमिर ने आराम से पानी का गिलास उठाया, एक घूंट लिया और पुरसुकून लहजे में बोला, जब पैसा तुम्हारे कदम चूमता हो तो 500 क्या 1000 करोड़ की बोली लगाना भी कोई बड़ी बात नहीं। ज़ैनब का चेहरा सफ़ेद पड़ गया। वो बेबसी से बोली, ये क्या कह रहे हो तुम? ये क्या मजाक है? पूरा हाल तनाव से भर गया। मेज़बान बार बार टास्क कर रहा था कि बोली दुरुस्त है। बड़े बड़े घराने पीछे हटने लगे क्योंकि 500 करोड़ की बोली आसान ना थी। ज़ैनब के दिल की धड़कन तेज हो गई। वो सोच भी नहीं पा रही थी कि जिस शख्स को वो मामूली समझती रही वो इतनी बड़ी बोली कैसे लगा सकता है। इसके जहन में सवालों का तूफान उठ रहा था। रेहान साहब ने सर झुका लिया। उनकी आंखों में पछतावा साफ दिखाई दे रहा था। आमिर कुर्सी से उठा, गहरी सांस ली और बोला, अब वक्त आ गया है कि सबको असल हकीकत पता चले। हाल में मुकम्मल खामोशी छा गई। सबकी नज़रें आमिर पर जमी थी। मीडिया के कैमरे लगातार चमक रहे थे। मेज़बान खुद हैरान था, जैसे इसे यकीन ही ना आ रहा हो कि इतनी बड़ी बोली लगाने वाला शख्स आखिर है कौन। आमिर ने माइक थामा और पुरसकून लहजे में बोला, शायद आप सब हैरान है कि एक आम सा नजर आने वाले शख्स ने 500 करोड़ की बोली कैसे लगा दी, लेकिन हकीकत यह है कि मैं आम नहीं हूँ। मैं इस कंपनी का असल मालिक हूँ। हाल में खलबली मच गई। लोग अपनी कुर्सियाँ छोड़कर खड़े हो गए। हर तरफ सरगोशियाँ होने लगी। ये कैसे मुमकिन है? असल मालिक तो रेहान साहब है ना? ज़ैनब का चेहरा जर्द पड़ गया, आंखें पटी की पटी रह गई। इसके होंठ कपकपा रहते, नहीं ये झूठ है। अब्बा कुछ बोले, ये झूठ बोल रहा है। रेहान साहब ने आहिस्ता से सर झुका लिया। उनकी आंखों में नदामत और पछतावा साफ नजर आ रहा था। बारी लहजे में बोले, ज़ैनब ये सच है, आमिर ही इस कंपनी का असल मालिक है, मैं सिर्फ नाम का मालिक था। ज़ैनब के पैरों तले ज़मीन निकल गई। वो कपकपाते हुए बोली,
کیا آپ نے مجھ سے یہ بات چھپائی کیوں؟ ریحان صاحب نے آنکھیں بند کر لی، گہری سانس لی اور بولے، کیونکہ یہ سب تمہاری سمجھ سے بہت دور تھا۔ عامر کے والد میرے بچپن کے دوست تھے، ہم دونوں نے مل کر اس کمپنی کی بنیاد رکھی تھی، لیکن جب قرض کے بوجھ نے ہمیں توڑ دیا تھا تو اس نے میری مدد کی۔ اس دن سے کمپنی کا اصل مالک وہی تھا، میں نے صرف اس کا نام چھپایا عزت بچانے کے لیے۔ عامر نے آگے بڑھ کر کہا، میرے والد نے انکل کی عزت بچائی تھی اور میں نے ان کا وعدہ نبھایا۔ میں نے کبھی خود کو مالک نہیں کہا، کیونکہ میرا مقصد نظام کو سمجھنا تھا۔ کمپنی کے ہر فیصلے، ہر پالیسی پر میرا ہاتھ ہوتا تھا، لیکن دستخط ہمیشہ ان کے ہوتے تھے۔ زینب کی آنکھوں سے آنسو نکل پڑے۔ جس آدمی کو وہ روز ذلیل کرتی تھی وہی اس کی زندگی کا سب سے بڑا سہارا نکلا۔ وہ لرزتی آواز میں بولی، تم نے مجھ سے یہ سب کیوں چھپایا؟ تم نے خود کو میرے سامنے اتنا چھوٹا کیوں ظاہر کیا؟ عامر نے دھیرے سے کہا، کیونکہ یہ شادی تمہارے والد کی درخواست پر ہوئی تھی۔ انہوں نے مجھ سے وعدہ لیا تھا کہ جب تک تم خود مجھے پہچان نہ لو میں اپنی اصل پہچان ظاہر نہیں کروں گا۔ میں تمہارے ہر تانے، ہر بے عزتی کو برداشت کیا، کیونکہ تم میرے والد کے دوست کی بیٹی تھی۔ میں صرف ان کی دوستی کا قرض اتار رہا تھا۔ ریحان صاحب کی آنکھیں بھر آئی، باری آواز میں بولے، عامر بیٹا، تم نے صرف میری کمپنی ہی نہیں میری عزت بھی بچائی۔ میں نے تمہارے ساتھ ناانصافی کی، لیکن آج مانتا ہوں کہ تم ہی میری سب سے بڑی طاقت ہو۔ زینب پیچھے ہٹ گئی، اس کی اڑنگ، اس کا غرور سب لمحوں میں مٹ گیا۔ اس کے قدم لڑکھڑا گئے، وہ سہم کر عامر کی طرف دیکھنے لگی۔ پورا حال تالیاں بجا رہا تھا، میڈیا والے مسلسل تصویریں لے رہے تھے، ہر کوئی عامر کی تعریف میں مصروف تھا۔ عامر نے سب کی طرف دیکھا اور بولا، میں نے کبھی دولت کا دکھاوا نہیں کیا، میں صرف چاہتا تھا کہ ہر مزدور، ہر ملازم وہ عزت پائے جس کا وہ حقدار ہے، اور یہ سب کچھ تبھی ممکن تھا جب میں خود ان جیسا بن کر ان کے درمیان رہوں۔ زینب کی آنکھوں میں پچھتاوا تیرنے لگا، اس کی زبان گنگ ہو گئی۔ وہ سوچ بھی نہیں پا رہی تھی کہ جس انسان کو اس نے ہمیشہ کمزور کہا وہ در حقیقت سب سے بڑا انسان تھا۔ شاید کوئی ننگامہ ہوگا، مگر زینب نے کانپتے ہاتھوں سے عامر کا ہاتھ پکڑ لیا۔ اس کی آواز بھری ہوئی تھی، عامر مجھے معاف کر دو، میں نے تمہیں کبھی سمجھا ہی نہیں، تمہیں ہر بار دکھ دیا، تمہیں ذلیل کیا اور تم نے کبھی جواب تک نہیں دیا۔ میں سمجھتی تھی تم کمزور ہو، مگر آج جان گئی ہوں تم سب سے زیادہ مضبوط ہو۔ عامر نے اس کی طرف دیکھا، چہرے پر وہی پرانی مسکراہٹ، وہی نرمی۔ بولا، زینب، رشتے تانوں اور ذلت سے نہیں ٹوٹتے، وہ تب ٹوٹتے ہیں جب انسان معاف کرنا چھوڑ دے، اور میں نے کبھی معاف کرنا چھوڑا ہی نہیں۔ زینب ہچکچاتے ہوئے بولی، میں بہت شرمندہ ہوں عامر، میں نے تمہیں غریب، ناکام اور معمولی سمجھا، مگر در حقیقت غریب تو میں تھی۔ میرا خیالات، میرا غرور، سب کچھ چھوٹا تھا، تم تو ہمیشہ امیر تھے، اپنے دل سے، اپنے عمل سے۔ ریحان صاحب کی آنکھیں بھیگ گئی، انہوں نے بیٹی کے سر پر ہاتھ رکھا اور دھیرے سے کہا، بیٹی، آج تمہیں سمجھ آیا نا کہ عزت انسان کے لباس یا نام سے نہیں، اس کے کام اور کردار سے ہوتی ہے۔ عامر جیسا شخص نصیب والوں کو ملتا ہے۔ حال میں بیٹھے لوگ اس منظر سے جذباتی ہو گئے۔ میڈیا نے اس لمحے کو کیمرے میں قید کر لیا، پورا ماحول تالیوں سے گونج اٹھا۔ زینب روتے ہوئے عامر کے قدموں میں جھک گئی، میں نے تمہیں شوق سے کہنے کا حق کھو دیا ہے عامر، مگر اگر تم چاہو تو میں نئی شروعات کرنا چاہتی ہوں، اس بار برابر سے، بغیر غرور کے، صرف عزت اور محبت کے ساتھ۔ عامر نے اسے فوراً اٹھایا اور بولا، جھکنا تمہیں زیب نہیں دیتا زینب، میں نے تمہیں ہمیشہ اپنے برابر مانا ہے اور ہمیشہ مانوں گا۔ اگر آج تمہیں سچائی سمجھ آ گئی ہے تو میرے لیے یہی سب سے بڑی کامیابی ہے۔ زینب نے آنسوؤں کے بیچ مسکراتے ہوئے کہا، عامر، آج میں پہلی بار تمہیں دل سے دیکھ رہی ہوں، تم وہ ہو جسے میں نے خود کو بھی کھو دیا تھا۔ عامر نے نرمی سے اس کے آنسو پوچھے اور مسکراتے ہوئے بولا، چلو اب تھوڑا گھر چلتے ہیں۔ زندگی ہمیں یہی سکھاتی ہے کہ انسان کی اصل پہچان اس کے لباس یا نام سے نہیں بلکہ اس کے سچے دل اور اچھے عمل سے ہوتی ہے۔ غرور ہمیشہ رشتے توڑ دیتا ہے، مگر عزت اور محبت رشتوں کو مضبوط بناتی ہے۔ اس لیے کبھی کسی کو اس کی اوقات یا ظاہری حالت سے مت پرکھو، کیونکہ اکثر وہی انسان تمہاری زندگی کا سب سے بڑا سہارا بن جاتا ہے۔
پورا حال ایک بار پھر تالیوں سے گونج اٹھا۔ میڈیا نے اگلے دن یہی سرخی لگائی، سادہ شوہر نکلا کروڑوں کا مالک، مگر اصل دولت اس کے کردار میں تھی۔ اور عامر اور زینب کے لیے وہ دن ایک نئی زندگی کی شروعات بن گیا، ایک زندگی جہاں محبت، احترام اور سچائی کی حکمرانی تھی۔ دوستوں، آپ کو آج کی کہانی کیسے لگی کمنٹ سیکشن میں ضرور بتائیں، اور اگر آپ کو ہماری کہانی اچھی لگی ہو تو ویڈیو کو لائک ضرور کریں۔ چینل پر نئے ہو تو ہمارے اس چینل تنزیلہ کہانی گر کو سبسکرائب کر دیں۔ تب تک کے لیے اپنا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔